ठीक बा माई जाता नी हम। ठीक बा जा। माई गोल लागता नी। चाचा गोल लागता नी। नहीं पीछे से गोल लागल जाला कि आगे से गोल लागल जाला? साफ बकलोले हुआ। अच्छा आगे से गोल लागे के बा। हाँ चाचा गोल लागता नी। माई ए, इनको कौन गोल लगाई रे? माई के हाथ टूट गई। नीचे पैर पे गोल लगला कि हे पे गोल लगला? चल पैर पे गोल लगता। गोल लागता नी खुश माई। हाँ ठीक बा। जूता निकालो तब गोल लागे। अच्छा ठीक बा, हम मान लानी को गोल लागल जाई। ए जो लेके जो कर बोला के लेके जो ले जा, ले जा। जो। ए मेहरारू बोली ई कौन भाई हउआ न हमार हो? इधर साड़ू भाई होई। हमारी झाड़ू भाई हउआ। हर मुझे करे झाड़ू भाई कहल जाला कि साड़ू भाई कहल जाला? साड़ू भाई प्रणाम। ए महाराज जी हेंगा कौन प्रणाम पति होला? ए 2025 में ई चलल ह। ए महाराज रउआ बड़का बानी, हम छोट बानी, हम रउआ के प्रणाम करब। तो कहत का बानी कहली तो प्रणाम साड़ू भाई। गर्भवती भव। महाराज ई कौन आशीर्वाद है? कुल मेहरानू के आशीर्वाद दिहल जाला। मर्द मानुष के ही आशीर्वाद कहल जाला। खुशी रह।